सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली विधानसभा के 70 सीट लेल वोट के गिनती आज। केजरीवाल लगा सका हथन हैट्रिक। उन्हें बीजेपी के मनोज तिवारी 48 सीट जीते के दावा कर रहलन है। श्रीलंका के प्रधानमंत्री महेंद्रा राजपक्षे महाबोधि मंदिर में कैलन पूजा अर्चना। ऊ श्रीलंका से अपने साथे फूल और पानी लेलन हल, जेकरा महाबोधि मंदिर में चढ़ौलन। ऊ कहलन, महाबोधि मंदिर परिसर में खड़ा होना है सौभाग्य के बात। भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चीन के राष्ट्रपति के चिट्ठी लिख के मदद के पेशकश कैलन है। साथे साथे भारतीय सभे के देश से निकाले में मदद करे ले उनका शुक्रिया अदा भी कैलन है। चीन में कोरोना वायरस से अबले 1000 आदमी के मौत हो गए और अलगे अलगे अस्पताल में 42,600 मरीज भर्ती हथा। उन्हें जापान के याकोहामा बंदरगाह पर रुकल क्रूज जहाज में सवार 3600 यात्री में 337 यात्री कोरोना वायरस से प्रभावित हथन। ई क्रूज जहाज में 160 भारतीय भी सवार हथन। प्रोन्नति में एससी एसटी आरक्षण पर सुप्रीम कोर्ट के टिप्पणी के कितना नेता विरोध कर रहलन है। जामिया के छात्र सभा के संसद मार्च नाकाम हो गए। पुलिस छात्र सभा के बीचे रास्ता में रोक लेलक। 1 रुपया के नोट फिर से आ सका है बाजार में। बाकी खबर है कि 1 रुपया के नोट के लागत से बेसी ओकर छपाई के कीमत है। दक्षिण कोरियाई फिल्म पैरासाइट के 52वां एकेडमी अवार्ड समारोह में भेटायल सर्वश्रेष्ठ फिल्म के ऑस्कर। पटना के दलदल्ली रोड स्थित एगो मकान में बम विस्फोट होयल, जेकरा में मकान तो ध्वस्त हो ही गेल, साथे साथे 7 आदमी बुरी तरह से घायल हो गए। कोरोना वायरस के डर से बिहार में विदेशी पर्यटक के संख्या में 80% के कमी हो गया है। श्रीलंका के एगो 169 वर्षीय महिला बौद्ध पर्यटक के मौत गृद्धकूट पर्वत पर सीढ़ी चढ़ी घड़ी हो गई। बिल गेट्स $645 मिलियन में खरीदलन है सुपर यॉट। 370 फीट लंबा eco friendly super luxury yacht liquid hydrogen से चला है। सीरिया में बम धमाका में 6 आदमी के मौत हो गए और 11 आदमी घायल हो गए। शेखपुरा के शेखोपुर सराय थाना के शेखपुर डीह गांव के शिव मंदिर से शिव भगवान के चोर चुरा ले गलन। नवादा स्थित श्री गोनावा जी दिगंबर जैन सिद्ध क्षेत्र पर संत जैन और साध्वी सभा के कैल गेल स्वागत। अरवल जिला के अंधराचक गांव में संत शिरोमणि रैदास जी के 641वां जयंती पर दुगोला के आयोजन करल गए। बाराचट्टी क्षेत्र में 45 एकड़ में लगल 14 करोड़ के अफीम के फसल नष्ट करल गए। बीएमपी ग्राउंड बोधगया में 7वां दिन 640 अभ्यर्थी के लिखित परीक्षा ले चयन करल गए। डुमरिया के कसियाडीह के शिव पहाड़ी के नीचे सोमवार के साप्ताहिक मेला लगावल जाए। एकरा में जरूरी सर सामान के साथे जनावर साथे के भी मेला लगत। और अब कुछ खेल समाचार। न्यूजीलैंड के खिलाफ तीसरा आउ अंतिम वनडे आज। भारत ई मैच में अपन नाक बचावे लेल उतरत, काहे से कि 3 एकदिवसीय सीरीज में न्यूजीलैंड 2-0 से आगे है। डेहरी में 20वीं अखिल भारतीय पुलिस शूटिंग प्रतियोगिता के आयोजन कयल गेल, जेकर उद्घाटन पुलिस महानिदेशक गुप्तेश्वर पांडे कैलन। पाकिस्तान बांग्लादेश के पहिलका टेस्ट में 44 रन से हरा के लगतरिये 10वां जीत हासिल कैल। और जहां तक मौसम के सवाल है, रात के कनकनी भागे के नाम न ले रहा है। सोमवार के तो गया में सबला बेसी कनकनी रिकॉर्ड कैल गया। जाड़ा अभी आऊ रह सका है, बाकी सूरज के गर्मी के साथ है जाड़ा कमर। और चली चली अपने सभे के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।